अवइया 26 तारीख के पूरा छत्तीसगढ़ में दाऊ मंदरा जी फिल्म ह रिलीज होवत हे। ये फिल्म ह छत्तीसगढ़ के पहली बायोपिक हे अउ एमा काम करे के अवसर छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान ला मिले हे। हमर संग करण खान हे, आओ ओकरे से जानथन ये फिल्म में का हे अउ कैसे हे। त 26 तारीख को जो रिलीज होइया फिल्म हे मंदरा जी, ओमा का खास हे तेला बताओ। 26 जुलाई के फिल्म रिलीज होवत हे, जेन मैं सब झन ला बोलता हूँ कि का खास हे, अक्सर पूछइया मन पूछथे, तो मैं बोलता हूँ कि पूरा फिल्म अपन आप में खास हे। काबर के पहली बायोपिक हवय, छत्तीसगढ़िया मनखे के ऊपर बायोपिक बनना हम छत्तीसगढ़िया मन बर बहुत बड़े गर्व और शान के बात हे। एक अइसन मनखे के कहानी हे, जेन अपन तन, मन, धन सब कुछ अपन नाचा, अपन कला बर निछावर करे रिहिस हे। अउ जेखर सुरता कोनो नहीं करत रिहिस हे, त ओला पुरखा के सुरता के तहत हमन अभी बायोपिक के माध्यम से दर्शक मन के बीच में लात हन, त मोर हिसाब से पूरा फिल्म खास हे। मंदरा जी के सोशल मीडिया में टीजर अउ ट्रेलर ह लॉन्च हो गए, कैसे रिस्पांस मिलत हे? अउ 26 तारीख के तो रिलीज होने वाला है, तो कुल मिला के टोटल पब्लिक के अभी तक ला आप मन ला कैसे हमन ला बेहतरीन रुझान मिलत हवय, काबर के जब हमन ये फिल्म ला करत रहेन, तब मन में एक संशय रहिस हे कि आजकल के जमाना में जब साउथ अउ बम्बैया फार्मूला के फिल्म ला दर्शक मन पसंद करथे, जेमे एक हीरो रहिथे, एक हीरोइन रहिथे, एक विलेन रहिथे, ओमन के बीच में फाइटिंग होथे, त अइसन स्थिति म एक नाचा के एक हमन बायोपिक बनात हन, तेला दर्शक मन का करही, पसंद करही कि नहीं, ये हमर मन में संशय रहिस हे। लेकिन फिल्म के ट्रेलर दर्शक मन देखे हे, दर्शक मन अब देख चुके हे ट्रेलर ला, और फिल्म के ट्रेलर ला देख के दर्शक मन जेन मया, जेन आशीष, जेन उत्साह ला दिखाइस हे, वो हमर मन के उत्साह ला वर्धन करिस हे। और ओकर बाद हमन ला समझ में आ गे हे कि हम छत्तीसगढ़िया मन बर अइसने फिल्म के आवश्यकता रहिस हे, और पूरा छत्तीसगढ़ के दर्शक मन अइसने फिल्म के इंतजार। अब का हे कि अइसा फिल्म मिलत नहीं रहिस हे, लेकिन अब मिलत हे, त हमन ला पूरा उम्मीद हे कि ये फिल्म अपन आप म मील के पत्थर साबित होही। मंदरा जी म एक्टिंग करे के पहली अउ करत समय कैसे कैसे सिचुएशन आइस, कैसे कैसे तैयारी आप ला करना पड़िस, कोई ऐसे खास बात होही तेला हमर संग? बहुत बहुत ज़्यादा मोला तैयारी करे बर पड़िस हे, बहुत ज़्यादा चुनौतीपूर्ण रहिस हे मंदरा जी के भूमिका ला निभाना, काबर कि जैसने निर्माता हा फिल्म के ऑफर मोर पास लाइस हे, मैं तुरंत फिल्म ला एक्सेप्ट करे रहे हूँ, लेकिन ओमन शर्त रख दे रहिन कि भैया ये फिल्म बर आप ला अपन वजन बढ़ाए ला पड़ही, एक बार बाद वजन घटाए ला पड़ही, तबला, हारमोनियम, चिकारा, ढोलक, ये सब आप मन ला जरूरत के मुताबिक बजाए ला सीखे ला पड़ही। त ये सब अपन आप में बहुत चुनौतीपूर्ण रहिस हे, तेला मैं ह स्वीकार करे हूँ। साथे साथ मंदरा जी के जीवन में अइसन अइसन घटना घटे हे, जेन फिल्म में दिखाए गए हे। मैं समझता हूँ कि एक कलाकार के हैसियत से मोला अतना बड़ अवसर मिलिस हे, अतना सौभाग्य मोला मिलिस हे, त मैं ह बहुत ज़्यादा ओखर बर तैयारी करे हूँ। हमन एक सीन करत रहेन, जेमे दाऊ दुलार सिंह मंदरा जी के बेटा के डेथ हो जाथे, और डेथ होए के बाद भी वो ह अपन नाचा ला दे बर जाथे। काबर के दाऊ दुलार सिंह तो ये बात पहिलीच बोल दे रहिस हे कि मोर बिहाव त मोर नाचा संग हो गए हे और नचैया गवैया मन मोर बाल बच्चा, ये फिल्म के ट्रेलर में भी हवय। त वो अपन बच्चा ला जतने मया करत रहिस हे, वतने या ओखर ले ज़्यादा वो अपन नाचा ला, अपन नाचा के कलाकार मन ला मया करत रहिस हे। त एक तरफ बेटा के लाश हे और ओखर बाद भी ओला नाचा दे बर जाना है, तो ये सीन अपन आप में बहुत ज़्यादा गंभीर सीन हवय। ये सीन के एक दिन पहली मैं ह रात भर जागे रहे हूँ, मोला नींद नहीं आए रहिस हे, काबर के मन में बेचैनी रहिस हे, अपन पूरा 100 फीसदी देना रहिस मोला। और फिर निर्देशक से मैं ह निवेदन करे हूँ कि दूसर फिल्म के रिटेक जेन होथे वो तो चल जाथे, एक नहीं 50 रिटेक हो जाए दूसर फिल्म में चलथे, लेकिन ये फिल्म के एक रिटेक भी मायने रखही, काबर के अपन फीलिंग ला मैं ह एके बार में प्रदर्शित कर पाहूँ। तो मैं ह निवेदन करे रहे हूँ अपन निर्देशक ला कि आप मन प्लीज एक टेक में, वन टेक में ये सीन ला पूरा कराओ। और ओमन मोर बात ला माने रहिस हे, जबरदस्त बनिस हे वो सीन ह। दाऊ मंदरा जी के बारे में तो सब बता चुकिन हे कि अउ दाऊ मंदरा जी है कौन, और ये फिल्म में ओखर रोल निभाना, पत्नी के रोल निभाना मोर लिए बहुत ही कठिन रहिस हे, एक चुनौती रहिस हे। डायरेक्टर सर मोर बहुत सपोर्ट करिस हे चीज में। दाऊ मंदरा जी के कहानी ऐसे है कि मैं कहात लोगन ला जानना चाहिए, हम पूरा सब टीम कहात हन लोगन ला जानना चाहिए। हम फिल्म बनान एखर सेती भी नहीं, यहाँ जो छत्तीसगढ़ के जो सरकार है, ओकर शिक्षा विभाग, वो भी दाऊ मंदरा जी के कहानी ला पाठ्यक्रम से जोड़े हुए है। तो कहीं ना कहीं शिक्षा विभाग चाहत हे कि बच्चा तक ये बात जाए कि हमर छत्तीसगढ़ संस्कृति और नाचा के जो पुरोधा मंदरा जी है कौन, येला एक शिक्षा के माध्यम से भी बताया जात हे। हमर प्रयास है कि येला हम चलचित्र के माध्यम से दिखान। तो बहुत बड़े एक चुनौतीपूर्ण कार्य हे, कर डले हन। अब आप मन से निवेदन हे कि 26 जुलाई के फिल्म ला आप मन देखे ल जाओ अउ अपन संस्कृति ला, अपन छत्तीसगढ़ संस्कृति, बोली, भाखा, एला बचाए में सहयोग करो। अवइया 26 तारीख के फिल्म रिलीज होवइया हे। संपूर्ण छत्तीसगढ़ के दर्शक मन ला हम गुजारिश करथन कि ये फिल्म ला देखव अउ बहुत मात्रा में देखव, ताकि ये फिल्म हा छत्तीसगढ़ में एक नाम कमा सके, एक प्रसिद्धि कमा सके। जय जोहार बर दीपक बावनकर।